तो हमन पहुंच गए चंदरपुर, देख सकत है यहाँ पर जनता मन आत हे। तो हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज है 22 फरवरी 2022, 2023, ठीक है। तो हमन पहुंच गए चंदरपुर, देख सकत है यहाँ पर जनता मन आत हे और भीड़ है दर्शक मन के, काबर हमेशा भीड़ बने रहथे चंदरपुर में, बहुत फेमस जगह है। तो यहाँ पर मैं कई बार आ गए हूँ, फिलहाल कभी ब्लॉग नहीं बना रहे, आज पहली बार ब्लॉग बनात हूँ, काबर आज मौका मिल गया आए के, तो ठीक है। और बाबा धाम की भी देखे हो आप मन, आप चंदरपुर के देखत हो और नाथल दाई की भी बना हो, तो चलो चलथन अंदर, आओ आप मन ला पूरा दर्शन करात हूँ मैं चंदरपुर के पूरा ए टू जेड। चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी फाइनली अंदर साइड आ गए हैं संगवारी हो, देख सकत हो कुछ इस प्रकार से भीड़ है, ठीक है। ये अंदर के साइड है, अभी बाहर के साइड आप मन ला दिखाए हो। और ये साइड में देख सकत हो दुकान लगे सब तरफ, और जितना भी बाइक दिखत हे आप मन ला सब पार्किंग है। जहाँ पर आप मन नरियर लाहा ना, वो जगह आप मन ला पार्किंग मिलही, या आप मन ला स्टार्टिंग में ही आप मन ला बाइक रखना पड़ही, ठीक है। अभी मैं जगह हर दो तीन जगह गए तो सब जगह नरियर लेना पड़ही, लेकिन मोला जानकारी नहीं तो मैं स्टार्टिंग से नरियर ले जा रहे हूँ बढ़िया से। तो ये जगह मोर पार्किंग रखत नहीं भी होना थे, तो दो तीन लटपट कर साइड में रखे मोर बाइक ला, ठीक है। तो मैं चलता हूँ, आप मन ला दिखाता हूँ। और यहाँ पर देख सकत हो संगवारी माँ चंद्रहासिनी माँ के मेन द्वार, ठीक, अंदर साइड। तो यहाँ पर माथा में टीका लगाथे बाबा हा, तो लगाबो, है ना। तो यहाँ संगवारी देख सकत हा चंदन पान लगवात हे टीका रोशनी हा, मैं भी लगवाहा अभी। देख सकत हा, बहुत ही खूबसूरत दृश्य। चंदन पान, दर्द मिलिस हे भाई चंदन पान के। और हमेशा आप चंद्रहासिनी माता के दर्शन करे हू ना, तो पार्किंग एरिया हमेशा का था। अच्छे जे नारियल लुहू ती जगह पार्किंग मिलही, पहली नारियल मत लुहू, या आप मन ला भोरहा हो जाही, पार्किंग के भी जगह नहीं मिली ना रंजनी? हाँ। वही कहानी होइस हे यहाँ पर आए तो। हाँ, तो एकदम एकदम मस्त लागिस सब कुछ यहाँ। हाँ, मस्त। तो स्टार्टिंग में यहाँ पर आ गए हैं, देख सकत हो। तो यहाँ के आप मन ला दृश्य बतात हूँ, पहले तो हम आगे बढ़बो। तो संगवारी, यहाँ पर देख सकत हा राधा के रासलीला, यहाँ पर बांसुरी बजात हे, सबके कपड़ा। कृष्ण के। कृष्ण, राधा, कृष्ण भगवान बैठे हैं। कृष्ण भगवान हो जो बैठे, देख सकत हा आप मन, पेड़ में दिखाई देत होही बरगद के, ठीक है। तो कुछ इस प्रकार से है। संगवारी हो, देख सकत हो भाई, फोटो खिंचाए बाहर है। ठीक है, ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी पहुंच गए हैं यहाँ मेन दरबार माता के। माता रानी आपकी सभी मनोकामना पूर्ण करे। देख सकत हो, कुछ इस प्रकार से नज़ारा है। यहाँ से देख सकत हो माता रानी दरबार। चल, तो संगवारी, अभी दर्शन करके हम बाहर आ गए हैं, ठीक है। तो अंदर फोटो की नहीं दिसे तो आप मन ला नहीं दिखाए। और यहाँ पर देख सकत हो, यहाँ पर सिक्का लटकाए जाथे, सिक्का है तो क्या? संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पर सिक्का लटकाए जात हे, नहीं चिपकत हे, गिर गे संगवारी हो। और संगवारी हो, मोर जगह सिक्का नहीं है तो ओकर बर नहीं लटका के, या सब देखत देखत गोल भावर सब जगह सिक्का लटकाए जाथे। जेकर ऊपर सत रथे, ओकरे हाथ से ही सिक्का चिपकथे कथे, या नहीं चिपके। और यहाँ पर देख सकत हो, माता मन के छोटे छोटे शीशा में बंद है मूर्ति, ठीक है, छोटे छोटे देख सकत हो। सिद्धि दाई माता। देख सकत हो संगवारी हो, यहाँ पर नारियल फोड़ा जाथे। भैया, फोटो खींच दूँ? फोटो नहीं लगे, फोटो हम खुद खींचत हन। सही में? हाँ, ब्लॉगिंग करता। सुंदर नहीं है ना? नहीं आया, तब हम ब्लॉगिंग करता हैं, मोबाइल के कत्ती बड़े सुंदर आथे क्या? वीडियो में देखो, वीडियो में। वीडियो देखबे, सुंदर देखबे, हाँ, हाँ, ठीक है। एक दिन आईफोन ले बताओ, मस्त ही। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत हो माता के मूर्ति। यहाँ पर हमर फोटो खींचे भाई मन किंदरत हे, जेला भी फोटो खिंचाना रहिथे खिंचवा सकत हा, पूरा व्यवस्था है। भाई मन किंदरत हे डिस्टार कैमरा धर के। अगर आप मन चंदरपुर आत हो त फोटो के कोई टेंशन नहीं है। और यहाँ पर देख सकत हो खूबसूरत से महानदी, महानदी गंगा, चंदरपुर के माँ चंद्रहासिनी माता। और चंदरपुर के जो महानदी के एक ठो गाना बर संगवारी नितिन दुबे वही में फेमस होय रहिसे, माँ चंद्रहासिनी माता के एक ठो गाना रहिसे, बच्चा वाला। कैसे रोशनी? माँ चंद्रहासिनी के चला संगे सब झन जाबो, माँ चंद्रहासिनी के मंदिर, वही गाना चले। वही फेमस होय रहिस ना नितिन दुबे? हाँ, ये चंदरपुर के माता ही ना नितिन दुबे ला फेमस कर रहिस यही के गाना में। माता यहीं से एक बच्चा ला ना फेंक दे रहिस पहले 10, 15, 20 साल पहले, तो ओकरे नितिन दुबे गाना बना रहिस ना, तो पूरा फेमस हो गए भाई, वो देखते देखते फेमस हो गए। कैसे रोशनी? 2003 में। 2003 में, तो याद है ना भाई, मोला याद नहीं है। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत हो भूतिया गुफा, भूत बंगला, ठीक है। यहाँ पर आहा त मतलब भूत बंगला भी देखे में मिल जाही। और देखा तो स्कूल के बच्चा पूरा लाइन लगाए दर्शन करे बर अंदर जाही और भूत प्रेत के दर्शन करही। भगवान मन के नहीं करे, भूत प्रेत के दर्शन करे। कैसे लइका हो, डर लागथे कि नहीं लागे? नहीं लागे? ले ना, अभी तो निडर है, निकले के जान पता मिल जाही कौन कौन डराथे। अब बच्चा मन पूरा ठाड़े संगवारी हो, देख सकत हो। हाँ, हाँ, देखो, तो कैसे रोशनी, जाबो कि नहीं जाबो? नहीं लागे रे, मैं गे रहेंव, डर नहीं लागे। तो संगवारी हो, पहले भी हम भूतिया बंगला देख के नीचे आ गए। कैसे रोशनी, कैसे लगिस? हैं? और यहाँ पर नीचे में देख सकत है, भूतिया बंगला के नीचे में ही यहाँ पर मूर्ति बने, खूबसूरत खूबसूरत। यहाँ पर देख सकत है, यहाँ राहु केतु, पूरा नौ ग्रह के पूरा यहाँ पर मूर्ति बने गए है। मंगल, बुध, गुरु, शुक्र, जतका भी है ना नौ ग्रह हमर ब्रह्मांड में, सबके यहाँ ना मूर्ति बनाए गए है, देख सकत हा। खूबसूरत से सूर्य देव हमर, तो सूर्य देव है ना रोशनी? सूर्य देव, सूर्य देव। तो देख सकत है बीच में सूर्य देव, हमर सूर्य देवता, और कुछ इस प्रकार से नज़ारा है ये जगह बढ़िया से। और यहाँ से भी देख सकत है खूबसूरत से महानदी के जलाशय पूरा भरे है लबालब। कैसे रोशनी? हाँ। तो चलो संगवारी हो, देख डारेन, ऊपर चलथन, एकर ऊपर चलथन, अउ का है कैसे तेला दिखाथन आप मन ला। तो संगवारी फाइनली अभी ऊपर चढ़ गए हन, एकर देख सकत हा शीशा में बंद, ऊपर आ गए हन और आप मन ला दिखाथन संगवारी हो। कछु नहीं भाई के वो है, क्लास बढ़थे ते खाली देखथे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ पर ना नवरात्रि के सीजन में कलश, पूरा कलश के मारे भर रथे, वो अंदर घुसे भी नहीं सकाय, ओतकी ज्यादा गर्मी रथे। कैसे रोशनी? हाँ। और कुछ इस प्रकार से नज़ारा है कलश भवन है। तो चलथन, ज्यादा कुछ नहीं है, नीचे चलथन। और यहाँ से देख सकत खूबसूरत से बजरंग बली की मूर्ति, बहुत ही प्यारा सा, बहुत बड़ा। तो रोशनी यहाँ पर ले जाथे, का दिखाही देख सकत हा। तो संगवारी हो देख सकत हा, रोशनी पहुंच गई है बजरंग बली के मूर्ति में, कुछ इस प्रकार से। ओ my God, बहुत बड़े संगवारी हो। तो रोशनी जगह जात हूँ। तो संगवारी हो देख सकत हा, काफी प्यारा सा बजरंग बली के बड़े जन मूर्ति, और देख सकत हा काफी बड़े हे, गदा देख सकत हा, पैर देख सकत हा, कुछ इस प्रकार से बजरंग बली के मूर्ति है, बहुत बड़ा। ओ भाई देख लो, अगर धुरिहा ला नजारा देखे ल बहुत अच्छा दिखथे, पास से देखत हन तो ज्यादा कुछ मजा नहीं आथे। ओती जाहूँ ना तो फिर से देखाहूँ आप मन ला। तो चलो घूमथन, का है कैसे तेला बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, अभी ये साइड में आ गए हन, देख सकत हो खूबसूरत से गेंदा गेंदा डिजाइन बने हे। कैसे रोशनी? चल चल, मोला दिखा, अउ जनता मन ला भी दिखा। ते तो देख डारे, कई घां आगे हस। और यहाँ पर दुकान भी लगे हे मंदिर के अंदर में। और यहाँ पर बहुत बड़े नंदी महाराज, और यहाँ पर हमर महादेव के बड़े जान मूर्ति अंदर घुस चुके हे, देख सकत हा। चलो अंदर के सीन बतात हंव आप मन ला। यहाँ पर फोटो भी खिंचा सकत हा, मन चाहे कुछ इस प्रकार से। चल चल चल, यहाँ पर देख सकत हा मूर्ति मस्त मस्त डिजाइन में। चाब दिही ना, हाथ में मत करहू, चाब दिही शेर हा। हाँ, अउ लइका मन फुल मस्ती करत हे, देख सकत हा। यहाँ पर मूर्ति कुछ इस प्रकार से, रोशनी भी पाँव परत जात हे। पाँव पर ले ना सबके, आगे चल। तो देख सकत रोशनी सबके पाँव पर डारिस ना रोशनी। बहुत ही खूबसूरत नज़ारा है यहाँ से। और यहाँ से देख सकत ह काफ़ी अच्छा नज़ारा है, झरना बहत हे, देख सकत ह ओती। शेर के दांत देख सकत ह, काफ़ी खूबसूरत है। थोड़ा नीचे आए हन, यहाँ से देख सकत ह हमर महानदी चंद्रपुर के पुल काफ़ी खूबसूरत दिखत है। यहाँ पर मस्त झिगमिगात हे, पानी है, जलाशय पूरा भरे हे। कैसे रोशनी? हाँ। ट्रक गाड़ी सब चलत हे भाई। संगवारी हो, अभी देख सकत ह अर्धनारेश्वर हमर महादेव के अभी जो मूर्ति अभी बताए हंव आप मन ला, तो एकर फ्रंट साइड में आगे हंव, आगे साइड में। अब आप मन ला दिखात हंव, बहुत ही खूबसूरत से मूर्ति है। चलो दिखात हंव आप मन ला। तो देख सकत ह संगवारी, काफ़ी खूबसूरत अर्धनारेश्वर शिव भगवान के मूर्ति बहुत ही खूबसूरत है, जो आधा पार्वती और आधा महादेव के पहचान है। संगवारी हो, अभी नीचे आ गए हंव, यहाँ पर देख सकत ह भोलेनाथ के विकराल रूप। ये देख सकत ह, यहाँ पर सब मुनि जोगी मन तपस्या करत हे, ठीक है। और यहाँ से लाइट आत हे, ओकर बर ज़्यादा कुछ दिखाई नहीं देथे आप मन ला। तो नीचे चलथन और आप मन ला दिखाथन। अब नीचे उतरत हन दर्शन करत करत। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत ह विष्णु भगवान, माता लक्ष्मी विराजमान है समुद्र में। और यहाँ पर देख सकत ह मगरमच्छ ह हाथी के पैर ला काटत हे, पूरा चाब दे हे, त खून से लहूलुहान हो गए हे, देख सकत ह वो दे। तो देख सकत ह यहाँ से काफ़ी खूबसूरत नज़ारा दिखाई देत हे। और यहाँ से देख सकत ह काफ़ी अच्छा से झरना रुमझुम रुमझुम। और यहाँ पर देख सकत ह सागर मंथन होत हे, यहाँ पर महादेव विष ले पियत हे और देवता और राक्षस मन के यहाँ पर मंथन चलत हे सागर। और यहाँ पर देख सकत ह जो मन्नत मांगे त माता के दरबार तक जही कर नापत नापत। कैसे रोशनी? तहूँ नापे रहे ना कि नहीं नापे रहे कभू? मैं तो नहीं नापे। नहीं नापे हे? हाँ, चल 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 चल। देख सकत ह काफ़ी खूबसूरत दिखाई देत हे। और यहाँ पर देख सकत ह महादेव शीशा में बंद हे, शीशा में बंद हे भोलेनाथ। हर जगह भोलेनाथ के ही ज़्यादा मूर्ति मिलही चंद्रपुर में। हाँ। तोहरो, तोहरो हर संगवारी हो। देख सकत ह भक्तगण मन थक के बैठ गए हे। थका लागत हे का हो? बढ़िया है, आराम करो। तो संगवारी हो, दर्शन कर रहे संगवारी? हाँ। बढ़िया लागिस? अच्छा लागिस। अच्छा लागिस, फिर एक जगह जा नहीं पाएन जी तोर चलते। बहुत अच्छा अच्छा मूर्ति, महाभारत के जो बड़े बड़े मूर्ति रथे, पूरा ओकर देखे के हे रथे, समझो। तो चलो चलथन संगवारी हो अब यहाँ से अब, और नाथल दाई के भी दर्शन करबो वहाँ नदिया बीच में जाके, वहाँ पर नाथल दाई के बढ़िया से। तो चलो आगे आप मोर ब्लॉग में बने रहो। अउ काय ब्लॉग में दे? तो संगवारी हो पूरा दर्शन कर डारेन। तो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो और नाथल दाई के भी ब्लॉग बनने वाले हे, इंतजार रखो ओकर बर। तब तक के लिए बाय बाय।